म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। मांझ के छोरा गेले बलिए में, मांझ के छोरा गेले बलिए में, हाँ बलिए में। पर्स चोरवा चोरल के खगड़िए में, पर्स चोरवा चोरल के खगड़िए में। मांझ के छोरा गेले बलिए में, मांझ के छोरा गेले बलिए में, हाँ बलिए में। पर्स चोरवा चोरल के खगड़िए में, पर्स चोरवा चोरल के खगड़िए में। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। लाज शर्म के बात ककरा बताई, पारस के पाता के न लगाई। सुनो भैया, लाज शर्म के बात ककरा बताई, पारस के पाता के न लगाई। कहने लगले छौड़ाने लगड़िए में, कहने लगले छौड़ाने लगड़िए में, हाँ गड़िए में। पर्स चोरवा चोरल के खगड़िए में, पर्स चोरवा चोरल के खगड़िए में। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। दस गो से गाड़ी में मुहा वाला गैल काई, धक धक करे जवाजिया धर कैल का। हो भैया सुनो लो, दस गो से गाड़ी में मुहा वाला गैल काई, धक धक करे जवाजिया धर कैल का। हंसा लगले दीवाना रे लगड़िए में, हंसा लगले संतोषवा गड़िए में, हाँ गड़िए में। पर्स चोरवा चोरल के खगड़िए में, पर्स चोरवा चोरल के खगड़िए में। मांझ के छोरा गेले बलिए में, मांझ के छोरा गेले बलिए में, हाँ बलिए में। पर्स चोरवा चोरल के खगड़िए में, पर्स चोरवा चोरल के खगड़िए में। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।